अरे आम ले लो अरे छतानी सोरे आम ले लो कैसे बा डीजे मनोहर कुमार चानौर। बातें रही कि तुम आम ले लो लड़ाई में अभी पता चलेगा देख जरा तोरा आम के साथ गोरी खट के डीजे मनोहर कुमार चानौर। खेत खाना दाने बा बाप के बदाने बा ओहरे बदाने के आम बा ले लो भर छोरा सस्ते ही दाम बा बात राइट बा एक बाइट में लोग के पता तो चलिए जाए तोरा डीजे मनोहर कुमार चानौर। आम के साथ गोरी खट के बड़े बड़े साइज बा डीजे मनोहर कुमार चानौर। अच्छा तो सुनो आम के साथ गोरी खट के डीजे मनोहर कुमार चानौर।